गामां के मजाक, देखण आळां नै म्हारी राम राम। अर बेबे तड़कै 8 बजे अर पूरी पूरी कोशिश सै हम लाइव आवांगे। अर वे जुणसी बाहण नै बतलाणा हो ना, तो वे बतलाइयो। हैं? अर बेबे मिलांगे, बोलांगे, बतलावांगे। अर बेबे न्यू भी बूझ ल्यांगे, बेबे तू कुण सा गाम की सै, बेबे के थारे धोरै परिवार सै, अर बेबे सारी हम बता द्यांगे। अर तो वे तड़कै 8 बजे पूरी कोशिश सै लाइव आण की। अर इसे पर गामां के मजाक पर आवांगे। अच्छा। सुणा रे। तो बेबे, एक बात बताऊं मैं? हाँ, बात बता। जै कुआं लड़ाई हो जा कुणबे में, हाँ। तम भी सुण लो। थारे काम की है। हाँ, देखे, जै कुणबे में लड़ाई भी हो जा, खाणा ना छोड़ दियो। अच्छा। एक जणी खाणा छोड़ दिया कर बिरोळा होंदे। अर वे चार बहू आ री। हाँ। अर बेबे कुआं वा जांदी, माँ जी खा लो ना खाणा। कुआं दूसरी जांदी, माँ जी खा लो ना। हाँ। फिर कुआं वा जांदी, बेबे मंडे रहंदे, फिर बेटी आंदी, तेरी माँ ने रोटी ना खाई। फिर वो ना, माँ खा ले ना, मैं नी खांदी, ले जा। वो बादर था। और फिर बूढ़ा कहंदा, खा ले रोटी, रोटी तो खा ले। रहण दे, भूखा ना मरी गेल्या, मैं कोन्या खांदी। अच्छा। बेबे, फेर सांझ पाँ पकड़ दे, उठी खुआंदे, अच्छा हलवा पलवा कर दे, अक माँ तड़के ही भूखी है। हाँ। अच्छा आदर हो रहा। अर तो बेबे फेर है ना, कई दिन बीत ली, वा छोटी बहू आई ना, वो नहीं हो रही है, फद्दू समझ रही है सासू तो आपां नै। अच्छा। अर क्यों करे? अगर रोज मना मना के खुआवांगे। जब बहू बाहू रूस जा उसी मनाया करे, या बूढ़ी रांड बनानी पड़े रोज। हाँ। तीसरे दिन का काम है इसका, बोल्या कौन मनावां इस पाछे? वो नहीं बोली, वे टाला कर देंगे। न्यू बोली, एक का कर लो, कदे मन्नै बदनाम करवा दो। हाँ। न्यू बोली, कर लो। न्यू बोली, आज तै पाछे या खाणा छोड़ देने की टोकियो ना। हाँ। तो बेबे एक का कर लिया बहुआं ने। अर बेबे फेर छोरियां धोरै गई, बोल्या, भी आप अपणे आदमियां नै करड़े कर दो, जो उसी का आदमी टोकेगा ना, हाँ। उसे की मतलब शायद सै। तो वा बोली, देखे, जै तेरी माँ रूस जा ना, रोटियां ना टोक दे, कुआं सारी अड़ ला री है। अच्छा। बोला, टाला कर देंगे। हाँ। तो वे सारे नाट गए। अरे। फिर बेबे चारों जणी बूढ़ा धोरै गई। बहू? हाँ, बहू। हाँ। बोला, दादा, जब मेरी सासू कुआं लड़ पड़े ना, रोटी छोड़े ना, तो टोक ना दिए। हाँ। न्यू बोला, क्यां तै बेटी? अक बोला, जमा रोज रूसै है, रोज इसते मनाओ। बोला, के न्यू होया करे बड़ी लुगाई की, बाळक बुळक रूस रहा, उसी मनाया करे। बोला, इसकी हाथ पाँ जोड़ जोड़ के रोटी खुआवां। बोला, इसकी मरोड़ काट दो एक दिन। अच्छा। ए बोला, सोचूं तो मैं भी न्यू ए, सो एक जणों को काट दो। हाँ। पर घणे जणे थे, मेरी कड़ चाल थी। बोला, थम कट्ठे होंदे हो तो बोला, मैं भी कोन टोकूं। अच्छा, बूढ़ा उन्ना कहना हो लिया। हो लिया। अच्छा। अर तो वे एक दिन हो गया रोळा, तू तू मैं मैं तो कुणबा में चार बहुआं तो रोए बिना रो है कोन्या। हाँ। रोळा हो गया तो वे रूस के पड़गी। उसका वो काम वो काम था, रूस के पड़गी। वे बहुआं ने रोटी साग बणा बणू के खा खू के नर ने फराम। हाँ। फिर छोरे आ गए, माँ किमे गड़बड़ है? ना, किमे गड़बड़ कोन्या, मेरे गेल भोंको ना। बोले, ना माँ, सो जा, आराम से सो। अर तो वे खा खा रोटी वो छोरे चले गए, टोकिए ना। अर तो वे फेर वो बूढ़ा भी के ज्ञान सै, किमे ना, भोंको ना। हाँ। अर तो ना, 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 सो जा, बोला, कोन भोंकदा। हाँ। वो भी खा के चल्या गया। तो वे सारा दिन बीत गया अर सारी रात गई, तड़के थे तो कुतरू बोले, इब उड़ै सूती बहू बाहू और खाओ तो खाओ क्यूकर। हाँ। अर तो वे इब होई मुश्किल बूढ़ी ने, कोई टोक दे ना, मैं जब्बे खा ल्यूं तो। जब्बे खा लायक होगी। हाँ, ये कोई टोक दे ना, मैं जब्बे खा ल्यूं। कोई ना टोके, हाँ, अर पेट में बोलना कुतरू, हाँ। अब जणू ये कोई टोक दे ना, मैं जब्बे खा ल्यूं, पाछे कती ना रूसूं। अर तो वे उनके थी एक बकरी। हाँ। उस बकरी का जोड़ा बांध के ना, अर घर कान खींच ल्याई। अच्छा। अर वे वा घेर में पड़ी थी रूसी, तो घर कान खींच ल्याई, उसका डंडी मारे, घर कान चालू कर दिया। वा मैं, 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 मैं कर दिया हुआ। अर जब वो बहू देख ला, बकरी ना, ना अपनी के कना हाथ। हाँ। तो वा न्यू करे, "क्यों खींच के ले जा हमने? मैं तो आकी तो राजी कोन थी, पर तू तो हंगा कर रही है। अच्छा। चाल भी तू राना लेके राजी है तो खा लूंगी मैं तो रोटी।" मरगी भूखी, मरोड़ सही काढ़ी वे कुणबे ने। बकरी ते ही कहवे। हाँ। ए बोला, ले तू खींच ले, रंगा कर रही है। हाँ। और तो खा लूंगी मैं तो, ले तू आएगी तो बता, तेरी भी तो के मैं माननी भी, बकरी है तू तो, माननी पड़ेगी। और तो बेबे, देखो, देखो, अब बकरी का बर्थडे लेके, हाँ। रूसियो मत। अच्छा। बूढ़ा ने भी प्यारी कोन लागी, कहते बूढ़ा ने प्यारी नहीं लागे। बूढ़े ने प्यारी लाग जाए। मैं तो खवाऊंगा, बोलो, हाँ। बोला के ना। तो मैं सुनाऊँ एक। अच्छा, बूढ़े की बताओगी? बूढ़े ने प्यारी लाग्या करदी। अच्छा। हाँ। तो बेबे, एक सेठ था। अच्छा। और उसके तीन लड़के थे। अच्छा, सेठानी प्यारी लगती? सेठानी के थोड़ी। अच्छा। और तीनों लड़के ब्याह दिए। हाँ। तो बेबे तीनों नौकरी लाग रहे थे। वो तो अपने दिन में तो अपना जावें तड़के और सांझ नै आवें, और आण के नै अपने कमरे में सो जा। वा होगी वे सेठानी बीमार, वा दिखाई बलाई, कोई ना फर्क लाग्या, वा गुजर गई। गुजर गई? हाँ। वो सेठ तो मर गया बेचारा। मर गया के, उसका तो ऐसा सदमा होया बेबे, खाट में तै ना उठे। ओहो। खाट में तै ना उठे। अक ये बालक तो अपने सारे, कोई उस कमरे में बड़ जा, कोई उसमें। हाँ, बच्चे तो अपनी जगह। मेरी तो कोई जाते नहीं बूझता। एकला रह गया बेचारा। बता, मेरी तो जीवन साथी थी, वा ऊपर डिगर गई। क्यूकर टाइम पास होगा, क्यूकर मेरी जिंदगी पूरी होगी? उसका तो न्यू लागी रहंदी मन में। टेंशन रहंदी सारी। टेंशन रहंदी। बता, ये पोता पोती भी मेरे धोरै ना सोंदे। हाँ। ये भी अपने माँ बाप के धोरै सोवें। बूढ़े धोरै कोई ना सोवे। कोई नहीं सोया रे बूढ़े धोरै, बता, सारी रात तो यू खांसे है। किसे ने दे दी सलाह? हाँ, तो फिर एक आ गया उसका प्यारा ढब्बी कोई। हाँ। बोला, भाई, के ज्ञान है भाई? ज्ञान किमे नहीं। जिस दिन तो ना मरदा ना जिंदा भाई मैं तो। जिस दिन तो सेठानी गई है ना, बूझे ना भाई मेरी हालत तो, ना मन्नै भूख लागदी, ना नींद आंदी रे, बालक भी कोई नहीं। हाँ। ना बहू रे बालक, आप अपने कमरे में जाके सो जा। हाँ। मैं एकला रहूं, मेरा तो टेंशन रहे। तो वो आदमी स्याणा था, बोला, भाई, तू राधा रानी नै राख्या कर। एक मूर्ति लिया राधा रानी की। लिया, और वो राधा रानी सबकी है। ओ, बेटी बना ले। सब उसने भी, हाँ, बोला, पर तो बेटी भी कोन्या। उस गेल तो सुख बतला लो तो राम नाम रे, तीन बेटे दिए, दो बेटे दे दे, एक बेटी। हाँ, मेरा तो पेट तो दावर है। टाइम पास हो जाए, मैं फोन पर बात कर लूँ, मेरे दुख सुख की बूझ जाए, रे इनका के करूँ? तो राधा रानी की मूर्ति लिया आवे है। हाँ। बेबे तड़के नहा धो के ना खूब पूजा करे है। पहले उसने नुहावे, फिर आप नहावे, हाँ। तो ले आई बेटी, तन्ने नुहाऊंगा, ले तेरे लत्ते बदलूं। बतलावे उसकी। ले आई, लत्ते तेरे धो दूंगा। हाँ, रोज का काम है। हाँ। पहला भोग लावे, आप पाछा खाना खावे, और उसका मन करदा भोजन बनवावे। बेबे उसका खूब बढ़िया टाइम पास लाग गया हो। दुकान पर जावे, उसने न्यू कह के, बेटी, मैं जाऊँ दुकान पे। हाँ। अच्छा, आन के भी, बेटी, आज मेरा खूब कमाई हुई। आन के भी उसके कपड़े बदले, उसने नुहावे, तो बात करे, उसमें लाग्या रहे सात घड़ी तो। हाँ। अरे, वो खूब उसका न्यू होगी भी आनंद काया, अपना सुथरी ढाल नींद। सही बता दी किसे ने, क्या सुनिया करे कि सुनाए जाइए। हाँ, तो फिर करवा चौथ का व्रत आ जा है। अच्छा। व्रत ने वो तीनों बहुआं ने सेठ चूड़ी पहरा करदा, ओए हाँ, दिया करदा, लेन देन ओए करा, तो ओए देगा पीसे। उस दिन भी वा तीनों बहू बैठ गई। हाँ। वाए मनियारी आवा, राधा रानी कन्या बन के बैठ गई। अच्छा। अच्छा, उसने उस टाइम भी ना तो बहुआं ने न्यू कही, बहू के जाने कौन है। बेरा उतनी ना मनियारी ये ला रही है। हाँ। और उन्होंने सोचा मनियारी ने न्यू जानी कोई इनका आ रही है। और तो वे बेचारवां ताई चूड़ी पहरा दी। पहरा दी तो कई दिन हो गए। वा मनियारी बोली, सेठ, चूड़ियां के पीसे। बोला, बता कितने हैं? अक 200 रुपये। बोला, 200? और बरियां तो तू 150 लिया करदा। अक इब का तो चारां ने चूड़ी पहरी है। बोला, चार कौन आगी? म्हारा तो वही तीन बहू हैं, अक ना चारां ने पहरी है। एक कन्या और थी उनका गले। फिर बताई कन्या तो ना, बोला, मैं दूंगा तीनां के पीसे। म्हारी नहीं थी वा कन्या, ना कन्या थी थारे घर में, ना मैं दूंगा तीनां के पीसे, मैं नहीं दूंगा चौथी के। बेबे तीनां के पीसे दिया आया। उस्से दिन रात ने जागा मिची हुई। बोला, पापा, झूठी राधा रानी, राधा रानी थी, जो मेरी चूड़ियां के पीसे नहीं दिए तने, बहुआं के दिया, फिर कोना मेरी गेल प्रेम तने। वो राधा रानी मेरी बेटी, राधा रानी मेरी बेटी, मैं सच्चा प्रेम करूँ हूँ। हाँ। तो बेबे उसका तो होली हो गई। उसकी तो भाज लिया रात ने, हाँ। मनियारी के कुआड़ खुलवाए। हाँ। ने बोला, तू सच्ची अर मैं झूठा। तन्ने बोला, एक दिन में राधा रानी प्रकट होगी, कन्या बन के तेरे धोरै चूड़ी पहर गी अर मन्ने बोला, कितने दिन हो गए, कै साल? हाँ, बोलूं हूँ, बतलाऊं, सुनूं, सारा करूं हूँ, मन्ने प्रकट ना होई है। हाँ। फिर दिया पीसे, बोला, ना, सही सच्चाई थी तेरी तो। आन के ने बोला, बेटी, मैं तो तेरे पीसे दिया आया हूँ, मेरी गलती होगी। हाँ। तो बेबे, जिस दिन तो वा राधा रानी घर में रखी, हाँ। सेठ का तो सब क्याहें के धन माल के ठाठ हो गए जमा, और अपनी बेटी बनाए गया उसने तो। अरे वो तो टाइम पास हो गया, बतलाए जांदा रोज। हाँ। जब तो पाछे तो उसका प्रकट हो ही गई। अच्छा, हाँ, दर्शन दे दिए। दर्शन दे गई जब तो। बेबे, सच्ची लगन तो बतलाओ, सच्ची लगन तो था वो भी। दर्शन तो देगा, कोई से गेल कर ले चाहे तो। हाँ। ये भी जिसके अंदर सच्चा प्रेम है ना, सच्चा प्रेम। हाँ। तो उसकी है ना, तो किसी टाइम पे याद कर दियो, या तो सपना में दिखेगा। हाँ। या फिर वो आए जागा। आए जागा। हाँ, चाहे कोई अपनी ढब्बण ला ले, चाहे कोई बेटा ला ले, चाहे कोई पोता ला ले, चाहे कोई भी ला ले, तो जरूर ये सच्चा तार तै तार मिल्या हुआ हो है। हाँ। वो आणा पड़े है। तो बेबे ठीक सै, तो तम भी बेबे मान ले अपना दुख सुख बतला लिया करो, और नहीं पूछे तो मेरा राधा रानी गेल बतला ले। और के। राम राम बेबे। राम राम।